सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कांग्रेस अध्यक्ष पद के चुनाव जीतलन मल्लिकार्जुन खड़गे। सोनिया गांधी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री नीतीश कुमार दिलन उनकरा बधाई। पाकिस्तानी सीमा पर नया एयरबेस बनावल जायत। नगर निकाय चुनाव के रास्ता हो गेल साफ। सरकार बनौलक अति पिछड़ा आयोग। अब स्मार्ट मीटर के शिकायत ऑनलाइन दूर कर लेवल जायत। बिजली विभाग के अभियंता राकेश कुमार के 2 लाख रुपया घूस लेत गिरफ्तार कयल गेल। पटना समेत बिहार के कैकन जिला में भूकंप के झटका महसूस कयल गेल। डॉलर के मुकाबला रुपया एकदम से धड़ाम हो गेलक। यूएनओ के महासचिव एंतोनियो गुतारेश कहलन कि आतंकवाद के खिलाफ विश्व एकजुट होवे। अमेरिका भारत के लौटैलक 40 लाख डॉलर के 307 गो कीमती प्रतिमा। रूस कब्जा वाला क्षेत्र पर यूक्रेनी क्षेत्र में लगावल गेल मार्शल लॉ। केवीएस 1 गया में 30वीं राष्ट्रीय बाल विज्ञान कांग्रेस संपन्न। सेना में भर्ती लेल तैयारी करीत सिमरा के युवक मृत्युंजय कुमार के ट्रैक्टर रौंद देलक, जेकरा से इनका मौके पर मौत हो गेल आउ कैकन लैकन हो गेलन घायल। झपट्टा मार गिरोह के 4 गो चोर के चंदौती पुलिस गिरफ्तार कैलक हे। और अब कुछ खेल के समाचार। वेस्ट इंडीज जिम्बाब्वे के T20 विश्व कप में हरा के सुपर 12 में जगह बनावे के रास्ता धीरे धीरे कर रहा है साफ। भारतीय बल्लेबाज सूरज कुमार यादव T20 बल्लेबाजी रैंकिंग में दूसरा स्थान पर पहुंचलन। भारत पाकिस्तान के बीच मुकाबला में भी विलेन बन सका है बारी। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।